अचरज क्या? इस धरती पे सबसे बड्डा अचरज क्या? न्यू बोल्या, ना मरणा चाहवै अर जरूर मरे। इस धरती पर जो आया, किसे नै मरणा नहीं चाहा, पर मरणा जरूर ए पड़्या। न्यू बोल्या, सबसे बड्डा अचरज है। न्यू बोले, भाई, घणे माणस बैठे थे सत्संग में, न्यू बोल्या, भाई, न्यू बताओ, यो माणस मरे सै, जी लिकड़े सै, माणस कड़े चल्या जा सै? कोई भी ना बोल्या। एक बाबा बैठा था, न्यू बोल्या, आज मैं बता दूंगा भाई, के बूझे सै। न्यू बोल्या, बाबा, यो माणस मर के जी लिकड़्या सै, कड़े जा सै? बाबा हंसण लाग्या, न्यू बोल्या, जिसनै तू जाणै था, वो तो यो पड़्या। अर जो लिकड़ गया, उसनै तू जाणै ना था, उसका तेरा सवाल भी के है, जिसनै तू पछाणै था, वो तो यो पड़्या। न्यू बोल्या, बाबा, फेर हलता टहलता कोन्या, वो जी तै लिकड़ गया? न्यू बोल्या, लिकड़ गया। न्यू बोल्या, ओ कड़े गया? न्यू बोल्या, ओ उड़ै गया, जड़ै जन्म होए पहल्यां था। सारे चुप हो गए। न्यू बोल्या, बाबा, या के बात हुई, जन्म होए पहल्यां कड़ै था? न्यू बोल्या, जड़ै मर के गया। न्यू बोल्या, जगह कुण सी सै? न्यू बोल्या, लखमी बामण नै भी ना पाई बावळा, मेरी तेरी के औकात सै। ए रे लोगो, कित तै आए, कित जांगे। वा जगह ढूंढ ली, पाई ना। या दुनिया आवागमन की सै, या बात समझ में आई ना। कित तै आए, कित जांगे, जगह ढूंढ ली पाई ना। दुनिया आवागमन की, बात समझ में आई। कित तै आए, कित जांगे, जगह ढूंढ ली पाई ना। दुनिया आवागमन की, बात समझ में आई ना। न्यू बोल्या, भाई, कित तै आए अर कित जांगे, वा जगह ढूंढ ली, पाई ना। पर या दुनिया आवागमन की है, बात समझ में आई ना। घणी जगह सवाल आ जा है, न्यू बोल्या, पहले मुर्गी आई के अंडा, पहले पेड़ आया के बीज? दादा की इस कली को सुणना, न्यू समझ में आ जाएगा, पहले मुर्गी आई थी के अंडा, अक पहले बीज आया था के पेड़। न्यू बोल्या, भाई, जीव कड़ै हो सै? न्यू बोल्या, जीव हो सै बीज कै मां, और जीव कितै नहीं। न्यू बोल्या, गेहूं सै, गेहूं का दाणा सै, इसमें भी जीव सै? न्यू बोल्या, जीव सै, पर सुषुप्त अवस्था में है। इन्नै बो दे, उतना जल, उतनी गर्मी मिलेगी नी, टक दे से एक सफेद सफेद लिकड़ेगा, मतलब सुषुप्त से चेतन हो जाएगा। चेतन हो जाएगा और फिर जड़िया हो जाएगा और फिर खुद की प्रोग्रेस करेगा, पौधा बन जाएगा और वापिस अपने अंदर से फेर बीज उगल देगा। यही प्रक्रिया चली है। और न्यू बोल्या, म्हारी भी न्यू ए चाली सै जी, बीज को छुपाणा ही पड़ता है। गेहूं, बाजरा, सरसम, जवार बोवां, न्यू ढक द्यां सां। आम पाड़ के ल्याते छोटे छोटे, फेर न्यू कहते, राम नै जड़ दीखगी तो जामैगा नहीं, की जड़ लको ल्यो भाई, क्योंकि लकोणा ही पड़े है। अर घणी के बात सै, घरां माँ बिलोवणी में जाड्यां में वा दूध जमाती नी, चार गूदड़े गेरती है माँ, ढक के क्यां तै है? न्यू बोली, भाई जामै कोन्या, ढकणा ही पड़ेगा। मतलब बीज को ढकणा ही पड़ेगा। माँ के गर्भ में भी बीज छुपाया ही जाता है। न्यू बोल्या, म्हारा बीज कड़ै था? न्यू बोल्या, बाबू कै मां। अर बाबू का? न्यू बोल्या, दादा कै मां। कैसे चलती है प्रक्रिया, पहली कली। ओए होए। जीव का बीज जीव में होता। जीव का बीज जीव में होता। जीव में बोया जाता है। बीज जीव जीव का, जीव जीव का पिता बणे और जीव जीव की माता। जीव जीव से प्रेम करे और जीव जीव को खाता है। जीव जीव से निर्बंध होके पता नहीं कहाँ जाता है। जीव जीव से निर्बंध हो, पता नहीं कहाँ जाता है। न्यू बोल्या, दादा, यो जी लिकड़ गया? न्यू बोल्या, लिकड़ गया। जिसनै मैं जाणू था, वो आड़ै पड़्या सै? न्यू बोल्या, आड़ै पड़्या सै। न्यू बोल्या, लिकड़्या के? न्यू बोल्या, जीव लिकड़्या। न्यू बोल्या, दीख्या कोन्या। न्यू बोल्या, दीख्या कोन्या, जीव की गलती कोन्या। क्यां तै? न्यू बोल्या, उसकी शक्ल ना बणाई, उसकी के गलती है? ओ निराकार उकी के गलती? ओ निराकार उकी के गलती? जब जीव की शक्ल बणाई यार, दुनिया में बात समझ में आई। कित तै आए, कित जांगे, ओ जगह ढूंढ ली पाई ना। दुनिया आवागमन का बात समझ में आई ना। एक के कुणबा है, यो न्यारे हो के ओड़ मुआणा हो गया, रोड थोड़ा था शुरू में। अगो सब के ऑन रोड पे इब्बे होया है ना, सब के न्यू सादा ए काम था। अर देखो न्यारे भी क्यों हो जाए हैं, वो कपिल अर प्रदीप दोनों भाई बतलावें। अर होक्का भर रहे 10 बजे से, न्यू बोले, दे भाई कपिल सुण ले भाई, मैं कह्या नहीं चाहूँ था भाई, तेरी बहू ने कर दिया घर का सत्यानाश भाई। कपिल न्यू बोल्या, ओ हरामखोर, मैं तो दाबे में बैठा था, तेरी ने कर दिया, तेरी ने, तेरी ने। दोनों गमथम गमथा हो गए। वो कपिल न्यू बोल्या, दे भाई, घर का नाश मत कर, अपणा पंचायती घर सै, खराब माटी मत करे। अर न्यारा हो जा, न्यारा हो के ओड़ मुआणा बस रहा सै भाई, के ओड़े था, न्यारा हो ली। हाँ। भाई भाई हो यार न्यारे। अरे एक बात, तम तो सारे स्याणे माणस और देख लियो, बड्डे स्याणे न्यू कहते, एक खाट पर बोल्या एक गोत के कहे बैठ जाओ, टूटे कोन्या। कह्या करते नहीं, एक गोत के कहे बैठ जाओ, खाट टूटे कोन्या। एक गोत का घर भी ना टूटे, कई गोतां का हो जाए जब टूटे है ना। एक, अच्छा भाई चाहे 10 हो, चाहे 15 हो, चाहे 18 हो, चाहे 20 हो, उनने ब्याहो मत। रांडी राख दियो, लड़ लेंगे, भिड़ लेंगे, न्यारे नहीं होंगे। जब ये कई गोतां घर हो जा सै नी, माँ का न्यारा, बहू का न्यारा, उड़ै गड़बड़ हो जा सै, फिर और बणे ना उनकी। यो कई गोतां घर हो जा सै, जब यो भी टूट जा सै, खाट की तो बात के है। न्यू बोल्या भाई न्यारा हो ले, न्यू बोल्या हो ले भाई। अर न्यू बोल्या घर बांट लिया, धरती बांट ली, ट्रैक्टर मेरा, ठेली तेरी, थ्रेसर मेरा, यो कल्टीवेटर तेरा, जीतू तेरा, नुनिया मेरा, सब बांट लिए। सारा सौदा बांट के, एक मिनट डट जाइए भाई, एक मिनट, सारा सौदा बांट के चाल्या नी। प्रदीप न्यू बोल्या, भाई सारा सौदा बट गया सै। न्यू बोल्या बट गया। न्यू बोल्या, दे भाई, माँ मरे रही है, बाबू रह गया भाई, बाबू ने कौन सा लेगा? कपिल न्यू बोल्या, तू ले ले यार, मन्ने रात का भी काम सै, मूतण की झाब न्यारी, थूकण की राख न्यारी, के मतलब है यार? तू ले ले, तू ले ले। फेर हो गया। कपिल न्यू बोल्या, खराब माटी मत करा बाबू की बुढ़ापे में, अर पंचायती फैसला कर दे। न्यू बोल्या, पंचायती ए कर ले भाई। न्यू बोल्या, तो भाई पंचायती फैसला सै, बाबू ने गेर छात पर के। ओ न्यू बोल्या, भाई के आगे फैसला है? न्यू बोल्या, बाबू ने गेर छात पर के, फैसला है जब होगा। के फैसला होगा? न्यू बोल्या, सूधा पड़ जा तू ले लिए, मूधा पड़ जा मैं ले लूंगा, और के। सुनिए, भजन में आ जाओ दोबारा से। न्यू बोल्या भाई, जीव का बीज जीव में होता, जीव में बोया जाता है। फिर जीव जीव का पिता बने, जीव जीव की माता है। जीव जीव से प्रेम करे, जीव जीव को ही खाता है। जीव जीव से निर्मित हो गए, फिर पता नहीं कहाँ जाता है। क्यों? क्योंकि वो निराकार, उनकी के गलती, जब जीव की शक्ल बणाई ना अर दुनिया आवागमन के वह बात समझ में आई ना। न्यू बोल्या, इसा पुतळा कड़ै बण्या, इसा यो क्यां तै बणाया? न्यू बोल्या, माटी तै बणाया। इसी माटी कड़ै पाई? न्यू बोल्या, माँ के गर्भ में पाई। माँ के गर्भ में जीव ईजाद कैसे होता है, पुतळा कैसे घड़्या जाता है और अंदर की प्रोग्रामिंग, अंदर का सॉफ्टवेयर वो कैसे डाल्या जाता है। दादा दूसरी कली में क्या कहा? इस्लाम के अनुसार, सरपंच साहब सुनो, इस्लाम के अनुसार ये मुसलमान ये कहता है हम आदमी हैं क्योंकि हम आदम की संतान हैं। ये सनातनी कहता है हम मनुष्य हैं क्योंकि हम मनु की संतान हैं। अरे गर्भ में ये जीव कैसे बनता है, कैसे इसकी प्रोग्रामिंग डलती है, क्या कहा है? अर गौ माता राख्या करते, गौ माता का दूध घी खाया करते। न्यू कहें, मर्द के लिए तो सबसे उत्तम टॉनिक है गौ माता का पदार्थ, दूध घी। गऊ राख्या करते, बुलदां नै बाह्या करते, 100-100 साल जिया करते, 16-16 बाळक पैदा करया करते। आज दो दो बालक हों, पीपा मुंह होया है जमा, इसा मुंह लिकड़्या है। किसे ने भगवान ने ठीक दाल रोटी दे राखी हो तो गौ माता जरूर रखो और उसका ही प्रोडक्ट यूज करो और बच्चों को खिलाओ। परिवर्तन क्या होगा, अपनी जबान से बताओ। बोल श्री गौ माता की। गर्भ गुफा में धरणी धर दी। अरे गर्भ गुफा में धरणी धर दी। तन मिट्टी से बना दिया। तीन पांच का बाणा तन के, तन का तंबू तना दिया। यातायात लगी तंबू में, अक्षर अक्षर गिणा दिया। लाख चौरासी भेज दिया, यो सारा झगड़ा सुना दिया। और लाख चौरासी भेज दिया, सारा झगड़ा सुना दिया। ओए रात दिना फिर मारा। ओ रात दिना फिर मारा मारा। पर होती मन की चाही ना। अरे दुनिया आवागमन कर वो समझ में। ओ, कित आए कित जागे, जगह ढूंढ ली पाई ना। ओ दुनिया आवागमन कर वो समझ में आए। ओ, हो, हो, गर्भ गुफा में धरणी धर दी, तन मिट्टी से बना दिया। तीन पांच का ताना तन के, तन का तंबू तना दिया। यातायात लगी तंबू में, अक्षर अक्षर गिणा दिया। लाख चौरासी भेज दिया, यो सारा झगड़ा सुना दिया। Our new बोला, रात दिना फिर मार्या मार्या, पर होती मन की चाही ना। दुनिया आवागमन कहे भाई, बात समझ में आई। न्यू बोला, ऐसा पेड़ लगा संसार को, दादा न्यू कहे, एक दरख्त है, ऊपर जड़ है, नीचे ने पाती है। ये संसार उल्टा दरख्त, जड़ ऊपर नीचे पाते, बेरड़ ततैया बना रहे वे देखे होंगे छाते। जड़ में तीनों देव बताते, रची अंबर से भू है। पशु पक्षी कीड़ी कुंजर कण कण में तू है। के कहे? उस ईश्वर ने पौधा लाया। ओ, उस ईश्वर ने पौधा लाया। बिन ही मूल डाल का। उसके ऊपर पक्षी बैठा, भय ना कति काल के। बिना परां के भरे उडारी, बंधन तोड़ जाल का। मरण जीण में आता कोन्या, जल पी रहा अमृत लाल का। मरण जीण में आता कोन्या, जल पी रहा अमृत लाल का। होणी ने बलवान ओ, बलवान कहे। वो खप्पर भर आई ना। अरे दुनिया आवागमन कर, या बात समझ में। ओ, कित आए कित जागे, अरे जगह ढूंढ ली पाई ना। ओ, दुनिया आवागमन कर, या बात समझ में आई ना। दादा का एक भजन है, जड़ चेतन ब्रह्म गुल रूह में, आनंद प्रकाश तू ही है। ये उसकी टेक है, जड़ चेतन ब्रह्म गुल रूह में, आनंद प्रकाश तू ही है। इसकी चौथी कली का तोड़ है, न्यू बोला सब झगड़ा है मैं और तू का, ना तो सबके पास तू ही है। माँ जी यो के है, न्यू बोला मैं तू का झगड़ा है। न्यू बोला अड़े देख ले, देश में देख ले, बोला मोदी न्यू कह मैं सही सूं, सोनिया गांधी न्यू कह मैं सही सूं। हरियाणे में आ जा, हुड्डा न्यू कह मैं ऐसे ही हूँ, चौटाला न्यू कह मैं ऐसे ही हूँ। अरे घरां बड़ जा, बाबू न्यू कह मैं ऐसे ही हूँ, छोरा न्यू कह बाबू डट जा, तन्नै बेरा कोन्या, मैं ऐसे ही हूँ। धणी बीर में धणी न्यू कह मैं ऐसे ही हूँ, बीरबानी न्यू। ले झगड़ा है मैं और तू का, ना तो सबके पास तू ही है। चौथी कली में के कहे है? एक पल के मां रचे सृष्टि। एक पल के मां रचे सृष्टि। पल में परले होती है। सृष्टिनाथ निरंजन की सदा अटल चमकती ज्योति है। पल में पहाड़ का चूरा कर दे, पल में सच्चा मोती है। पल में जल थल के करे क्यों दुनिया झगड़े जोती है। पल में जल थल करे दुनिया झगड़े जोती है। दादा लखमी चंद। ओ दादा लखमी चंद। फेरे टोहते। दादा लखमी चंद फेरे टोहते। पर बहम की मिली दवाई ना। दुनिया आवागमन कर बात समझ में।